कोरबा म लगाए गिस रक्तदान शिविर के आयोजन। ये म शामिल शिक्षण संस्थान अउ सामाजिक संस्था मन ला उकर योगदान के लिए सम्मानित घलो करे गिस। दुर्ग म जिला अस्पताल के संगे संग एक शिक्षण संस्थान और निजी गैर सरकारी संस्था के सहयोग से रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। ए मौका म निस्वार्थ सेवा संस्था द्वारा समाज सेवा के क्षेत्र में लगातार काम करने वाला व्यक्ति मन के सहयोग से रक्तदान शिविर लगाए गिस, जेमा बहुत बड़ संख्या में कार्यकर्ता मन स्वयं होकर के अपन रक्तदान करिन। ये रक्तदान शिविर म कोरबा कंप्यूटर कॉलेज के संस्थापक राजेश अग्रवाल और उनकर कॉलेज के टीम के संगे संग जिला अस्पताल मेडिकल कॉलेज के अधिकारी मन घलो मौजूद रिहिन। कार्यक्रम म डॉक्टर जीएस जात्रा, डॉक्टर राजेश लहरे, काउंसलर वीना मिस्त्री, उमा कर्ष और सामाजिक संस्था के पदाधिकारी मन पूरा उत्साह के संग म शामिल होइन। संस्था के कामकाज ला देखत मेडिकल अधिकारी डॉक्टर जीएस जात्रा डहार ले संस्था, निस्वार्थ सेवा संस्थान और कोरबा कंप्यूटर कॉलेज के पदाधिकारी मन ला शील्ड और प्रशस्ति पत्र देकर के सम्मानित घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।